पीरा के गुहार लगावत हे। ये कोन लड़की हो सकथे जो आत्महत्या जैसे पाप करे कोशिश करत हे? मोर बेटा की तरह। हे भोलेनाथ, एक दिन इही मंदिर ला मोर भैया भाभी मन ह बनवाय रहिस हे ना। मैं आज तोर द्वार में आय हंव भोलेनाथ, मोर जिंदगी के इंसाफ मांगे बर आय हंव। मैं तो बचपन के दोस्त मोर राजू से, मोर बचपन के प्यार से, मैं ओकरे से शादी करना चाहत हंव भगवान। मगर मोर भैया भाभी मन ह ओला गरीब लड़का ए करके मारपीट के मोर जिंदगी से अलग कर दिस। फिर ओकर बाद अपन मर्यादा रखे बर भैया भाभी मन ह एक शराबी लड़का के साथ में जल्दबाजी में मोर शादी करा दिस। ओ लड़का भी मोला घर से मारपीट के बाहर निकाल दिस भगवान। अब मैं का करूं?